हेलो गाइस, आज मैं दिखाऊंगी आपने बारात का व्लॉग। आप देखो, खुशी आ रही है बारात में। ये मेरे मामा की लड़की है, ये मेरी मामी है, जो मेरी माँ है ना, उसकी बुआ के छोरे की बहू। ये म्हारे तै शादी में ही फेट्या करें, किसी की शादी हो ना, जब ही मिल्या करें। बहुत अच्छी फैमिली है इनकी भी। और वा नून भाभी है, जो मेरा भाई चीना है, उसकी बुआ के लड़के के छोरे की बहू। ठीक है, और देख लो आप, मैं कितनी शांति तै बैठी हूँ। धूप लगी थी बहुत घणी तेज, और याड़ै हियान बैठा, हियान कै बहुत तेज बुखार हो रहा था, इस वजह तै। नहीं तो दोनों की, अक्षित की और इसकी, इतनी भूंडी लड़ाई माचे जावे है सारा का सारा दिन, कोई सा भी शांत नहीं बैठता। या मेरी मौसी है छोटी, देख लो आप। ठीक है, और ये मेरी मामा की लड़की है, आप इन्हें देख लो, बारात में आ रही हैं जो। वा नून भाभी बैठी है, ये मामी है, ये मेरी बेबे है। ये बारात में आ रही थी और तो सब घर पे ही थे। यो गार्डन कर रख्या था उनने शादी खातर। बिल्कुल चीड़ थी इसमें, थोड़ी सी भी भीड़ नहीं हुई थी, पूरा बड़ा था, अच्छी डेकोरेशन कर रखी, बिल्कुल रिलैक्स होके बैठे थे, थोड़ी ही भी भीड़ होण का कोई मतलब ही नहीं था। बारात तो नहीं आई थी इस टाइम तक, पर फिर भी बारात आने के बाद भी खुल सी रही थी। और बारात के स्वागत में बाहर जाके खड़े हो गए सब, बम पटकण लाग रहे हैं। इतने बम लेकर आ रहे थे मेरे भाई, और बहुत घणे। पहला ही छुटान लग गए थे, 2-3 दिन पहला ही रोज की एक पेटी छुटा देवे थे। बहुत घणा खर्चा कर रखा था उनने ब्याह में, कती सही ठाडा ब्याह कर रखा। अगले ने भी कर रखे इतना ही, और इनने भी कर रखा दोनों ने। और मेरे पे भी बहुत खर्चा कर रखा था भाई। मेरी घणी मेर लेवे ये, शुरू ते ही नू है। मतलब मैं पहला लड़्या तो मैं किसी गेला करदी नहीं, और फिर मेरे विचार मैं सब गेला मैं ले लिया करूँ, मेरी सबकी गेला अच्छी बन जावे, इस वजह ते मेरी सब मेर लेवे हैं। ठीक है, और मैंने या गलका पहर रख्या, या ड्रेस पहर रखी, या ड्रेस मन्ने बहुत अच्छी लागी थी। या पसंद और किसी की है, घणी बढ़िया पसंद है उनकी। सब मेरे तै नू कहें, इतनी सुथरी ड्रेस पहर रही, इतनी सुथरी ड्रेस पहर रही है। और उस टाइम पे मेरा नू हो रहा है, कदे भूंडी लागे, कदे भूंडी लागे। देख लो आप, बारात के स्वागत करण खातर ये खड़ी होगी बाहर रोटी पे। बाहर रोटी पे 1 किला दूर था बस, जड़ै सगाई करी थी, और आण में 1 घंटा लगा दिया, 1 किला दूर भी। देखो, ये सारी की सारी इनकी बेबे हैं। ज़्यादा जूम करके नहीं दिखाऊंगी मैं इन्हें, क्योंकि भाई फिर बाद में अगर किसी के घर की छो मान लगे तो इस वजह से। फिर हम बाहर आकर ने देखण लग गए, बम छुटान लग रहे थे। और देख लो, मेरे भाई ना घोड़ी बैठ के आया, बेचारे के नू हो रहा था कदे घोड़ी डर भाज जावे। स्टार्टिंग में डर तो लागे ही है, बहुत घणा लागे, और घोड़ी ते तो कती सही में। और ये इसके दोस्त नाचण लाग रहे, उसने डीजे वाले भाई ने आगे जाने नहीं देवे थे, जब भी आगे भाज जावे, मेरे नू हो जावे, कदे लड़ाई माच जावे, लड़ाई माच जावे। मेरे पे तो लड़ाई देखी ए नहीं जाती, मैं तो दूर खड़ी खड़ी ए नू है भी, कोई ऊँ भी तेज बोल रहा हो ना, जब भी नू हो जावे, मेरा तो हाय लड़ाई माच गई होगी इनकी। क्योंकि ब्याह शादी में नू ए होवे है। ये जोनी नाचण लाग रहा है, मेरा काका नाचण लाग रहा है। और फिर आ गया इसका नंबर घोड़ी पे ते उतरण का। बेचारा एक थोड़ी सी दूर चलना था घोड़ी पे और इतनी वार बना दी। ठीक है, देख लो आप, फोटो वाले खींचण वाले भाई ने भी जगह नहीं दे रहे थे ये फोटो खींचण खातर। नू ही करे है, बहुत घणी भीड़ कर देवे है। जब म्हारा ब्याह होया ना, जब भी अजय की बारात में इतने छोटे छोटे थे बस सारे के सारे, उड़े सब नू करे इस तरिया आ रहे हैं, जणु बिरड़ा का छत्ता छड़ रहा है। अजय ने पाटड़े पे खड़े होण की भी जगह नहीं दे रहे थे, उसके भी नू धक्के धक्के मारे थे। इतनी मुश्किल ते रोके, काम तो यही से कर देवे बारात में जाने वाले, जणु इनकी बारात ने उल्टे बजा दे। पर राखने पड़े हैं ये। ठीक है, देख लो इब। बाहर रोटी पे तो इब नू ए चाले जागी। इन तक कितने कितने पीसे दिए नू तो मन्ने बेरा कोनी। एक बार तो ये नू ए उल्टी भेज दी थी। देख लो गाइस, मेरा भाई भी मेरे जितना ही सुथरा है। ये दोनों भाई हैं मेरे, यो जो टोपी वाला है यो, और इसकी उरली साइड वाला, राइट साइड वाला। यो जो मेरा भाई बनेड़ा है ना, यो एयरफोर्स में लाग रहा है और इसकी उरली साइड है जो यो दिल्ली पुलिस में लाग रहा है। बहुत इंटेलिजेंट हैं ये दोनों के दोनों। और फिर दोनों जने चले गए स्टेज पे, भाई भी और भाभी भी, दोनों के दोनों सुथरे हैं, बिल्कुल सुथरी जोड़ी है इनकी। मेरे भाई साहिल की और स्वीटी की भी न्यू ए थी। दोनों बच्चे बच्चे से लागे थे, पर इनकी उम्र हो रही है ब्याहण की भाई, 23 साल के हो रहे हैं ये। ठीक है, भाभी छोटी है, भाई 23 साल का है। तो न्यू ए चालता रहवे है, अपने शादी टाइम पे ही कर देनी चाहिए। म्हारी भी टाइम पे होगी थी। देखो आप, मैंने थोड़ा सा ही व्लॉग बनाया था हाड़ै, फिर मखा कदे मेरे फ़ोन की भी बैटरी ख़त्म होने हो रही थी और मैं अक्षित ने घर पे छोड़ के आ रही थी, इस वजह तै मैं जल्दी भी चली गई थी हाड़ै तै। अक्षित के बुखार हो रहा था, सुआ के आई थी उसने। मखा 2-3 घंटे में इतना उठेगा ना, इतना आ जावेंगे। फिर वो बीच में उठ गया तो उसको बहुत तेज़ बुखार हो रहा था। उसकी मौसी और उसने दवाई दुआ लाई, फिर उसका आराम हो गया था, फिर वो खेलने लग गया था। या इसकी काकी ताई और सब फोटो खिंचवान लाग रही। पहला तो मन्ने टाल कर दी थी फोटो खिंचवान की, फिर मखा घर आए खिंचवा लूँगी, क्योंकि इन ते पीसे देने थे ना, मैं पीसे लेके ही नहीं जा रही थी बारात में। तो फिर मैंने सोचा घर पे खिंचवा लूँगी। फिर एक बेबे आई, वा न्यू बोली अक आपके साथ मेरी मामी फ़ोटो खिंचवावेगी, फिर मैंने खिंचवा लिए थे। या दादी है चीनी की और जॉनी की, ठीक है। अब कैमरे वाले के फ़ोन में कम ध्यान दें थे सब, मेरे फ़ोन में घणा दें थे। बेचारे कैमरे वाले ने बार बार न्यू कहना पड़ा था, मेरे कैमरे में देखो। ये दोनों सासू बहू हैं। मेरी मौसी घणी सूधी है भाई, मेरी मौसी घणी शरीफ है। अर मैं भगवान तै न्यू दुआ करूँ दोनों सासू बहुआं की कति बढ़िया बन के रहवे। सारी जनी मिलजुल के रहवे, जब ए मज़ा है। ठीक है, ये खान लाग रही है खिचड़ी। फिर इन्हें खेल्या कांगणा। और भी ये सब सोण सगुन के होवे हैं। जिसने इज्जत करनी हो, जिसने बात माननी हो ना, वो तो बिना जीते भी बात माने जावे। मेरे में, इनके में सारी बारी चीना ही जीत्या था। अच्छी बात है भाई, घर में मर्द माणस की भी चालनी चाहिए, मर्द माणस की ही चालनी चाहिए, क्योंकि लुगाइयां ने तो सिर्फ उनकी बात मान के ही अपना घर परिवार चलाना चाहिए। मैंने देख्या है, जो लुगाई अपनी चलाण की सोचेगी ना, फिर वो लुगाई आले तरीक्यां में ही रह जावे है। और जो थोड़ी बहुत न्यू सोच के चालेगी, भाई मेरे हस्बैंड की भी चाल जावे, तो फिर उसने थोड़ी सी ज़्यादा समझ आ जावे है। मेरे में भी, मैं तो एक बार मुश्किल तै गूठी थी आई थी थोड़ी सी वार, थोड़ी सी, वो भी हाथ में तै खोस ली थी, नहीं तो छेऊँ की छेऊँ बारी अजय ने ही उठाई थी। ठीक है, मन्ने तो न्यू ए नहीं बेरा लगा था कित है, सारी परात में हाथ मारे जाऊँ थी और वो हुड़े हाथ मारा था जड़ै वो गूठी थी। सही है भाई, ये रस्म बार बार तो होंदी नहीं अपने बढ़िया तरिया ना। लुगाई न्यू सोचेंगे, देख, इनकी बहू तो शर्मांदी भी नहीं, देखो कुकर कर रही है। पर थारे शर्माण के चक्कर में हाड़ै अपने मजे कुकर वो कर देवे। एक बार तो यो खेलना होवे है जिंदगी में। ठीक, देख लो आप कितनी अच्छी तरह खेलने लग रही। लास्ट में जीतो चाहे कोई, गूठी तो अब बहू ने ही मिलनी है। ठीक है, और दम होना चाहिए भाई, म्हारी गूठी खोलण का। इसके नाखून थे, नाखून चाल जांदे, नाखून टूट भी जाते बेचारी के, इस वजह ते इनने आप्पे खोल दी थी, चीने ने भी और मेरी भाभी ने भी, दोनों ने। ठीक है गाइस, देख लो आप, आज मैंने अपनी वॉइस ओवर ही कर दी, क्योंकि किते डीजे बाजे था, किते कुछ था, किते कुछ था, सारे के सारे न्यू हो रही थी। ठीक है। और मैं इन्हें देख देख के जमा राजी हो रही थी। फिर खोल दी थी इसने भी तोली है, घणी देर तक दुखी कोनी करया था, खोल दी। फिर भी इसका नाखून टूट ए गया था एक। वही तो, गूठी पुराणी भाभी तै थी, चाहे कोई सा कितनी बार मुन्ने रहे हो, चाहे कोई से की खुले हो, चाहे ना खुले हो, पर अपनी न्यू है ना, अपनी ज़िंदगी एंजॉय करनी चाहिए। ये दिन बार बार नहीं आते। किसी की भी बहकाई में आके ने कि लोग के कहूँगे, नू नहीं करना, नू नहीं करना, आराम ते चालना है, हंसना नहीं, बोलना नहीं। नहीं भाई, टाइम बदलण लाग रहा है, अपनी सोच भी बदलो। बालक अपनी ज़िंदगी अपने हिसाब ते जीण दो, ठीक है। और इब होवेगी गोड्यां में बैठण की रस्म। ये दोनों भाई अपनी माँ तै बहुत घणा प्यार करें, माँ तै सब करया करें प्यार, ठीक है, पर ये अपनी माँ का सारा काम भी करवा देवें, सारा सब कुछ। और फिर अक्षित उठ गया था, अक्षित देखण लाग रहा था सारे। अक्षित तो कैमरा खोलते साथ न्यू करण लाग जावे है, "मम्मी फोटो।" ठीक है, ये अक्षित के फटाफट कपड़े चेंज कर दो, क्योंकि नवाती तो मैं इसने हूँ नहीं। फिर हम जावेंगे आज इनके अक्षित के घरां, मतलब मेरे ससुराल जावेंगे भाई। कई दिन हो गए हम ना आए, 10-12 दिन हो गए, तो आज हम सोचें चले जावें। कुछ काम भी है मेरे पापा ने डॉक्यूमेंट का, इस वजह ते। और अक्षित को तो कर देते हैं तैयार। देख लो भाई, अक्षित तैयार कर दिया था और बाहर मौका लागते साथ बाहर भाज गया। इनकी दीवार देखो, इसने कितनी खा दी, कहने के बाद भी नहीं हट्या करे था, हाड़े चिपट्या रहा था। इसने चाटे जावा था दीवार ने, पागल सा, सारी कूण खा दी इसने। इनकी बहुत उल्टा काम कर का रहा है। देख लो आप, नज़दीक ते दिखा दूँ आपने, देखो कितनी बुरी तरिया बुड़के मार का रहा है। और हाड़े भी घरां आ लिया, इब घरां भी नुए मंड्या रहे है, पागल सा, मानता कोनी। और ठीक है गाइस, बालक है, पर मैं न्यू भी सोचूं खा लिया कर माटी, कोई नहीं, पर छोड़ देगा ना बाद में, जब थोड़ी सी नू होगी शांति, हाँ भाई छोड़ दी, खावे था कोई दिक्कत नहीं। ठीक गाइस, ये तो मैं आपने घरां जाके ही मिलती हूँ। मैं और मेरी माँ दोनों जने जावेंगे। और मेरी मौसी बैठी, म्हारे ब्याह में सबकी तबीयत ख़राब हो गई थी। मेरी मौसी की भी बहुत ज़्यादा तबीयत ख़राब हो रही है, और चीने की मम्मी की भी, सारे के सारे बीमार हो गए थे। और अक्षित की नानी मेरे साथ ही जावेगी, पहला उसने हुलाने छोड़ के ने और फिर मन्ने करंस छोड़ के आवेंगे। ठीक है।